बाया प्रश्न कलु कोन बोली मो मागु जे मझिरे कला ताइरो जन्म हैला उत्तम पिला की रहस्य कथा रे भाइया पचारिलु ते महाभारतर कथा रे कहिबी जुकते मो मा बोइले बाप तो मा नाम मा बोइले बाप जगत रे धर्म जगत मथरे मा गोटिए शब्द जगत मथरे मा गोटिए शब्द सेथिरे रहिछि रे केते केते भेद मो मा कुजिए मझिरे करिछि ताहिरु जन्म हेला उत्तम पिलाटी गुरुजन पंडिता वर्ग न करिब क्षमा दोषा दोष न धरिब हे अधम अक्षमा जानी नाही शास्त्र मुद्द किछि नाही ज्ञान सदा सर्वदा डाकु अछि प्रभुंकर नाम ये मा बोली काहाकु हेबी प्रमाण सत्यावती चलाउथिले ना बयान सत्यावती चलाउथिले ना बयान बाबू परास्पर मुनि जेते बेले आसिले आये जोग लये ब्रह्म ज्ञान ब्रह्म चिन्हिले अरे समय आसीछि पुणी जेउ प्रकार परम ब्रह्म विष्णु जात हेबे संसार परास्पर मुनि वर नाबरे जाई सत्यावती नाब चलाइले तही धीरे धीरे सत्यावती नाब नेउछि परास्पर जोग लये जानी देलेटी मध्य भागरे नाब पहुँचिला जाई सत्यावती की परास्पर जे कही आगो सत्यावती सुन मोर वचन तमे रति श्रृंगार दिए मध्यरे आन आहे नाब बाही मध्य भाग नदीरे अछि आहे परास्पर मुनिवर श्रृंगार कलेटी परास्पर मुनिवर श्रृंगार कलेटी जो समय ने परस्पर हे श्रृंगार कले आये उत्तम पुत्रटी जन्म होइछि भले व्यासदेव बोली रे ताहार नाम व्यासदेव बोली रे ताहार नाम उत्तम पुत्र हेबे कहिली आन मोर सुनुथिब सभाजन देई मन मोर सुनुथिब सभाजन बाया केसला मामू तू पचारि थिलु मो मां को जे मझिरे कला ना मछी बोलते कि नदी मछी नाबरे जे श्रृंगार करिथिला उत्तम पिला थिले केवल मात्र को व्यासदेव अच्छा अच्छा बाया व्यासदेव केवल जन्म हेइथिला सलागिरे बाया मोर सज्जन बंधु व्यास जन्म व्यासदेव पूर्वरे केउ तपस्या करिथिले जे से धीवर कुल जन्म हेइथिले व्यासदेव पूर्व जन्म रे किए से थिले से काहे की गोटे कैवर्त घर रे जन्म हेले काहे की से गोटे कैवर्त घर रे जन्म हेले व्यासदेव पूर्व जन्म रे किए से थिले काहे की से कैवर्त घर रे जन्म हेले अरे भाबा एडे बड़ ज्ञानी व्यासदेव कैवर्त घर रे काहे की से जन्म हेले लेखा छी आये भाव कहीं रे अच्छी रे किए जानी छी भाव कहीं रे अच्छी किए जानी छी
কেউ নামরে সে জন্ম হইছি কাহিরে অছি ভাব কিয়ে জানিছি রে কাহিরে অছি আচ্ছা শুনি বলি সভা জানা মন কর্ণ দেই ব্যাস জন্ম পূর্ব কথা দেবী বুঝাই পণ্ডিত বর্গ পণ্ডিত মণ্ডিত হই এই কথা তথ্য এবে কহিবি মুহি ইয়ে সত্য যুগে ব্যাস দেব নাম তাহার কা কোলରୁ জন্ম ହେଲା কেউ কুমার ব্যাসর নাম গটিক অটই ଶୁଣୁଥିବ ସଭାଜନ ମନକୁ ଦେଇ ଏ କଷ୍ଟ ବା ବୋଲି କରି ହେ ରାଜ୍ୟର ନାମ ଏ କଷ୍ଟ ବା ବୋଲି କରି ହେ ରାଜ୍ୟର ନାମ ଏ କୁନ୍ତ ରାଜା ବୋଲି କରି ପିତାର ନାମ ମାର ନାମ ପୁଣି ଅଟେ ଗାନ୍ଧାରୀ ସତ୍ୟ ଯୁଗେ ନୃପତି ଥିଲେ ଦଣ୍ଡଧାରୀ কুন্ত রাজা কলরে পুনি গান্ধারীর কোলে জন্ম হইଅଛି এক কুমার সে কুমারর নাম এবে শুণ সুজন সুরসেন বলি করি তাহার নাম সুরসেন বলি করি তাহার নাম গুপ্ত ভাগবতর তথ্য কাহানী ব্যাসদেব পূর্ব নাম কিশোরী পুণী সুরসেন বলি করি হে নাম তাহার বিপ্র কুলরে পুত্র জন্ম ওটে তার বহুত রাজ্যরে দান ধর্ম করন্তি পিতা পুনি রাজ্যরে রাজা করিলে কিছু দিন অন্তে রাজ্য দুঃখ হেলা কিছু দিন অন্তে রাজ্য দুর্ভিক্ষ হেলা প্রজা মানଙ୍କର হাহাকার শুভিলা বীরসেন বীর হে মনে বিচার প্রজা মানকু যোগাউন্তি যে আহার ইন্দ্র যেতেবেলে অনাবৃষ্টি করিলা ইন্দ্র যেতেবেলে অনাবৃষ্টি করিলা রাজ্যরে হাহাকার বীরসেন শুনিলা প্রজা মানকু দান দক্ষিণা অন্ন প্রসাদ দান করি প্রজাকু পালুছন্তি ধ্রুব যেতেবেলে ধর্মবাণী শুনে শুভিলা ভগবানଙ୍କ মনরে বহু সন্তোষ হেলা ভগবান মন মধ্যে কলে বিচার বীরসেনকু পরীক্ষা করিবা এঠার রাজ্যরে তো প্রজা মানকু সে পালুছি প্রকৃত অন্তর ভিতরে ভক্তি কি অছি একা ভগবান পুଣି বিচার কলে ব্রাহ্মণ রূপকু নারায়ণ হইলে বীরসেন রাজ্যরে প্রবেশিলে যাই বীরসেন রাজ্যরে প্রবেশিলে যাই ভিক্ষা পাত্র ব্রাহ্মণ রূপরে মাগই এ সময়ের ভগবান ভিক্ষা পাত্র ধরি বীরসেন তু আরে ভিক্ষা দিয়ন্তি বারি ভিক্ষা পাত্রকু যেতেবেলে মাগুছি বীরসেন এ বার্তা কনে শুনিতি আসি দেখিলা পুনি বিপ্র ব্রাহ্মণ আসি দেখিলা যে ধার্মিক ব্রাহ্মণ অবয়ঙ্গকু হৃদয়ে দেখিন অবয়ঙ্গকু সে নেত্রে দেখিন বিচার কলে এহি পুনি জগতনাথ পরীক্ষা নিমন্তে আসি অছি গুপ্ত পরীক্ষা নিমন্তে আসিছন্তি গুপ্তেত ভগবানଙ୍କ পাদরে শরণ গলে ভগবানଙ୍କ পাদরে শরণ গলে ভগবান বীরসেনকু তুতি করিলে কর ধরি উঠাই বইলে বচন জানিলি রে বীরসেন তোর মন জানিলি রে বীরসেন তোর মন এ সময়ে বীরসেন আকুল হইলে রাজা হই দাস করি সেবা করিলে পাদ সেবা করিবারু দেব নারায়ণ কইলে তোতে বর দেবী শুণ বচন ଏହି ବର ସବୁଦିନ ପାଇଁ ରହିବ ଦାପର ଯୁଗରେ ତୁମ କୀର୍ତ୍ତି ରହିବ
जो ज्ञान रही अच्छी शुण सुजन चतुर्वेद को करिबु तू पारायण चतुर्वेद को करिबु तू पारायण ए द्वितीय रूप भगवानଙ୍କର हेब कैवर्त कूल तोर जन्म होइब ए कैवर्त कूल महाज्ञानी अटई कैवर्त कूलटी महाज्ञानी अटई से कूल जन्म हेबु मतीरे जाई ए से कूल जन्म हेबु दीपरे जाई दीप मध्य जन्म होई नाम रहिब वेद को चयन वेद व्यास नाम हेब ए वेद व्यास बोली तार नाम होइला कैवर्त कूल जाई जन्म लभिला से कैवर्त कूल जाई